जैकबाबाद में के खबर ॾींदा हलूं। ब्यूरो चीफ वसीम इकबाल की रिपोर्ट मुताबिक जैकबाबाद में अफ़गान समेत ॿियनि धारनि की नेकाली लाइ सिंध तरक्की पसंद पार्टी पारां शहीद अल्लाह बख्श सूमरो पार्क खां हिकु एहतजाजी जुलूस ज़िलई सदर अब्दुल सत्तार जागीरानी, निज़ाम मस्तोई, जमीला सोलंकी, अब्दुल नबी मक्सी की अगवानी में कढियो वियो। जुलूस में वॾे अंग में औरत कारकुननि शिरकत कई। मुज़ाहिरीन शहर के मुख़्तलिफ़ रस्तनि ते मार्च कंदे गो अफ़गानी गो जा नारा हया। मुज़ाहिरीन प्रेस क्लब आॾो पहुची धरणो हणी रोड ब्लॉक करे छॾियो। उन मौके ते अगवाननि खिताब कंदे चयो त जैकबाबाद में अफ़गाननि समेत धारनि की नेकाली लाइ के भी उपाउ न वरिता विया आहिनि। ज़िलई इंतज़ामिया जेमखाना में आरज़ी कैंप करे सिरपे बिल ठहण में मसरूफ़ आहे, जॾहिं त घरू खाते की रिपोर्ट मूजिब जैकबाबाद ज़िले में 972 धारिया मौजूद आहिनि, पर अञा ताईं हिकु भी धारियो गिरफ़्तार नाहे कयो वियो। ज़िलई इंतज़ामिया जो अफ़गाननि खिलाफ़ ऑपरेशन बदनीयती ते ॿधल आहे। उन्हनि मुतालबो कयो त सिंध समेत जैकबाबाद में तरसल अफ़गाननि, बर्मियुनि ऐं बंगालियुनि के नेकाली ॾिनी वञे। ॿी सूरत में सिंध तरक्की पसंद पार्टी पारां एहतजाजी तहरीक हलाइण जो ऐलान कियो वेंदो। हर रोज पहन था मुझसे भजा तू घर, हाँ बीजे गए